अगर आप भी चाहते हैं DRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। पहिला बेरी छठवा उठैले बारत तोहर कइले राधा देव गहिले नूना पहिला बेरी छठवा उठैले बारत तोहर कइले राधा देव गहिले नूना छठी मैया जल बीच खरा बाटे सैया आदित मौला नहीं अइले ना। छठी मैया जल बीच खरा बाटे सैया आदित मौला नहीं अइले ना। छठी मैया जला बीच देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। बोले ले पापी है बोले लगली चुचुहिया तब कहे तेरी कहनी सूरज गोसाइया सूरज गोसाइया बोले ले पापी है बोले लगली चुचुहिया तब कहे तेरी कहनी सूरज गोसाइया सूरज गोसाइया की रहिया निहार लानवा की पूर्व दिशनवा की देह कठुआई गइले ना। छठी मैया जल बीच खरा बारे सैया आदित मौला नहीं अइले ना। छठी मैया जल बीच खरा बाटे सैया आदित मौला नहीं अइले ना। आदित मौला नहीं अइले ना। छठी मैया जल बीच देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। आदित मौला नहीं अइले ना। छठी मैया जला बीच खरा बाटे सैया आदित मौला कहमा बिलमल रथवा सातो देव घोरावा करेले मानवन काहे अरघ के भोरावा अरघ के भोरावा कहमा बिलमल रथवा सातो देव घोरावा करेले मानवन काहे अरघ के भोरावा अरघ के संतूरा के रोहित भोजा पुरिया की हाथे ठेकुआ पुरिया की साथे ले घाटे गइले ना। छठी मैया जल बीच खरा बाटे सैया आदित मौला नहीं अइले ना। छठी मैया जल बीच खरा बाटे सैया आदित मौला